सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार नगर निकाय के दोसरका चरण में पड़ल 57.17 फीसदी वोट। सबला बेसी 68.39 फीसदी वोट खगड़िया में त सबला कम 39.17 फीसदी वोट पटना में पड़ल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि हमनी जब एक साथे होली त सीबीआई खोल रहलक हे फाइल। शादी के बात पर राहुल गांधी कहलका कि उनकरा जीवन में दादी आउ माय अइसन जीवन साथी भेटाए। शोधकर्ता कहलका कि प्रवाह बदले से सरस्वती नदी बन गेल जमुना नदी। पूर्व मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू के सभा में भगदड़ मच गेल, जेकरा में 7 आदमी के हे मौत के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के माय हीराबेन अस्पताल में हत भर्ती, ऊ 100 बच्छर के हथन। जम्मू में सुरक्षा बल 4 गो आतंकी के मार गिरौलक। मारे ठंडा के दुनिया के सबला बड़गर झरना नियाग्रा फॉल जम गेलक। अमेरिकी राष्ट्रपति परिवार के साथे छुट्टी मनावे पहुंचलन वर्जिन द्वीप। भारत निर्मित कफ सिरप पिए से उज्बेकिस्तान में 18 गो लइकन के मौत हो गेल, ऐसन खबर आ रहा है। नेपाल में एगो मंत्री मगही में लेलन शपथ। आज से बोध गया के कालचक्र मैदान में बौद्ध गुरु दलाई लामा के आध्यात्मिक टीचिंग होए। गया जिला में नगर निकाय चुनाव में पड़ल 63.62 फीसदी वोट। डीएम और एसएसपी कैलन मतदान केंद्र के खुद निरीक्षण। डोभी में 76.93 फीसदी त फतेहपुर में 67 फीसदी मत पड़ल। कांग्रेस पार्टी राजेंद्र आश्रम में मनौलक कांग्रेस पार्टी के स्थापना दिवस। डुमरिया के भदवर में 32.2 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कैलन नष्ट। और कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में पारी के हार से बचे लेल दक्षिण अफ्रीका के अभियो चाहिए 371 रन। बिना हिजाब शतरंज खेले उतरलन ईरान के शारा खादेम। खिताब जीते पर भारतीय हॉकी खिलाड़ी के इबार दिल जा 25-25 लाख रुपया। 100वां प्रथम श्रेणी के मुकाबला में मनीष पांडे बनौलन दोहरा शतक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का कि बिहार में सबला ठंडा गया रहा। यहां के तापमान गिर के 5.7 डिग्री तक आ गए। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।